तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं आप मन के भाई करण सारंग एक बार स्वागत करत हूँ आप मन के मोर आप सबके सीजी करण व्लॉग यूट्यूब चैनल। संगवारी हो, आज मैं करने वाला हूँ मोर सेल्फी स्टिक के अनबॉक्सिंग। मोर करा पहली से एक ठो सेल्फी स्टिक रहिस हे, लेकिन मैं एक ठो फिर से मंगाए हूँ। काबर मंगाए हूँ तो तुमन ला वीडियो के लास्ट में बताहा, लेकिन अब तुमन वीडियो में बने रहा और मिल के करथन अनबॉक्सिंग। संगवारी हो, ये मोर दोनों मोर सेल्फी स्टिक है। ये मोर पुराना वाला हरे, जे मैं पहले यूज़ करत रहे हूँ ते हर, अउ ये मोर नया वाला हरे, जेला मैं अभी मंगाए हूँ ते हर। तो एला भी साइड में रखथन और एकर सबसे पहले अनबॉक्सिंग करथन और देखथन कैसने है एला। संगवारी हो, एकर अनबॉक्सिंग तो मैं पहले से कर चुके हूँ, काबर कि खोल डरे हूँ। ये देख सकथो, फ्लिपकार्ट ले मंगाए रहे एला। और ये हरे एकदम नया वाला सेल्फी स्टिक, एकर हे। और ये हरे ओकर यूज़र गाइड में का का बोलथे ते वाला। और ये हरे मोर सेल्फी स्टिक, जो कि झिल्ली में एकदम रैपिंग होके आए हवय। ये देख सकथो संगवारी हो, एमा और एमा कोई फर्क नहीं है। आप मन कमेंट करके बता तो एमा से मैं मतलब बतात हूँ एक बेर, जब मैं पीछे करत हूँ हाथ ला, ओकर बाद आप दोनों के बताओ कि कति वाला नया और कति वाला पुराना है तेला। ये वाला नया है कि ये वाला नया है? ये हरे, ये भी हरे। कमेंट करके जरूर बताओ कि कति नया, कति पुराना है तेला। संगवारी हो, एकर क्वालिटी एकदम मस्त है, जो नया वाला है ते वाला है ये दे। लेकिन मोर जग जो पुराना वाला हवय ना सेल्फी स्टिक, एकर क्वालिटी एकदम लूज हो गई, ये बहुत ढीला हो गए एकदम। तो मैं हा फिर से नया सेल्फी स्टिक मंगा हूँ। इसे एकर ज़्यादा उपयोग तो नहीं है, लेकिन एक जो पुराना हो गए तेकर से तो चेंज करे बर मंगा हूँ, काबर कि ये वाला ला मैं चेंज करके एकर बलदा में भेजूँ रिटर्न करके ला। ऑर्डर तो करे है मोला 255 के करीब, 268 के करीब पड़िस हवय, ये मोला 250 मिले रहिस हवय। तो दोनों सेम ही हरे, बस मैं हा एकर जगह में एला भेजूँ वापस, इसे करके मंगा हूँ। संगवारी हो, तो एकदम सीधी से बात है, ये फ्लिपकार्ट से ना स्कैम करने वाला हूँ, काबर कि जो मोर पुराना वाला हरे, जो बहुत पुराना नहीं, कम से कम 1 साल पुराना हरे, और ये मोर नया वाला हरे, त बस एकर जगह में मैं एला रिटर्न करत हूँ, मतलब एला रिटर्न बर डाले हूँ, लेकिन एला नहीं देके मैं एला दहा। त देखथन कि रिटर्न होथे कि नहीं थे। अगर ये वीडियो डालत है, मतलब समझ जाओ कि रिटर्न होवत हवय एहा। त हमन देखथन ये रिटर्न होथे कि नहीं तेला। त ये मोर आइडिया तुमन ला कैसे लगिस हे जरूर बताओ, तहु मन एक आध बार ट्राई करके देखो एला। अउ ना वीडियो ला लाइक करो, चैनल सब्सक्राइब करके जल्दी कन, मतलब वीडियो ला लाइक शेयर सब्सक्राइब करो, जल्दी से कन ना मोर 1000 सब्सक्राइबर कंप्लीट करो। तेकर बाद देखो कैसन कैसन टाइप से व्लॉग आथे तेला। संगवारी हो, तुमन मोर सब्सक्राइब नहीं करो तो 265, 365 सब्सक्राइबर बस हो, जल्दी से जल्दी 500, 1000 सब्सक्राइबर कंप्लीट करो, फिर एकदम एकदम बम बम व्लॉग वीडियो आए। आगे फिर से मिलथन, तब तक बर जय जोहार, और वीडियो ला लाइक करे बर बिल्कुल नहीं भूलो।